ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। हसदेव के जंगल ला काटे ले बचाए बर आंदोलन करइया लोगन ला पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह भरोसा देवाइन हे कि ओमन उंखर साथ हें। जशपुर जिला के कुनकुरी म जंगली हाथी के हमला म दू झन मनखे के मौत हो गिस। अउ छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह जारी करिस 10वीं अउ 12वीं पूरक परीक्षा के समय सारिणी। अब समाचार विस्तार ले। हसदेव के जंगल ला काटे ले बचाए बर आंदोलन करइया लोगन ला पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह भरोसा देवाइन हे कि ओमन ह उंखर मन के साथ हें। श्री सिंहदेव ह काली परसाकोल ब्लॉक परियोजना के तीर धरना म बइठे आंदोलनकारी मन ले भेंट करिन। ओमन ह खनन प्रभावित क्षेत्र घाटबर्रा, हरियरपुर, साल्ही अउ बासेन के दौरा करिन, जिहां ग्रामीण मन ले भेंट करे के बाद ओमन ह वन विभाग डहार ले काटे गे जंगल के निरीक्षण करिन। मीडिया ले बात करत श्री सिंहदेव ह आरोप लगाइन कि परियोजना स्थल म कोल खनन बर तय करे गे मापदंड के पालन नइ करे जात हे। ओमन किहिन कि कोयला खनन शुरू करे के पहिली जगह-जगह जउन गड्ढा करे गे हे, ओमन ला अभी तक पाटे नइ गे हे, न ही ए जगह म पौधा लगाए गे हवय। पंचायत मंत्री ह यहू आरोप लगाइन कि स्थानीय जिला प्रशासन डहार ले मुख्यमंत्री ला सही स्थिति नइ बताए गे हे, जेखर ले मुख्यमंत्री घलो भ्रमित हावय। श्री सिंहदेव ह किहिन कि ओमन ह इहां के बारे म कांग्रेस हाईकमान अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ला जानकारी दिहीं। खबर के मुताबिक, उदयपुर के हसदेव अरण्य क्षेत्र ला परसाकोल ब्लॉक बर दे गे हवय अउ एखर विरोध म स्थानीय मन पाछू 3 महीना ले हरियरपुर म आंदोलन करत हें। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह आज गरियाबंद जिला के सुपेबेड़ा म 62 लाख रुपया के लागत ले बनइया प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के भवन निर्माण काम के भूमि पूजन करिन। ओमन ह सुपेबेड़ा म चलत वैकल्पिक प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के निरीक्षण करके उहां मिलत दवई अउ दूसर सुविधा के बारे म जानकारी लीन। स्वास्थ्य मंत्री ह सुपेबेड़ा म किडनी के बीमारी ले प्रभावित लोगन के समस्या सुनिन। ओमन किहिन कि प्रदेश के दूसर गांव जइसे जल जीवन मिशन म सुपेबेड़ा म घलो शुद्ध पीये के पानी के व्यवस्था कराए जाही। राज्य के सबो हेल्थ एंड वेलनेस सेंटर म लोगन ला बने इलाज देवाय के उद्देश्य ले काली ले टेलीमेडिसिन सप्ताह मनाए जाही। राज्य के नोडल अधिकारी डॉक्टर सुरेंद्र पामभोई ह बतइन कि पहिली दिन काली सामान्य बीमारी अउ मानसिक बीमारी के 13,000 ले जादा लोगन के जांच करके उंखर इलाज करे गीस। 11 जून तक चलइया ये सप्ताह के दौरान सेंटर म बिहनिया 11 बजे ले संझा 5 बजे तक इलाज के सुविधा दे जाही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह 10वीं अउ 12वीं पूरक परीक्षा के समय सारिणी जारी कर दे हे। 10वीं के पूरक परीक्षा 4 जुलाई ले 12 जुलाई के बीच होही। उहें, 12वीं के परीक्षा 4 जुलाई ले शुरू होके 16 जुलाई तक चलही। ये परीक्षा बिहनिया 9 बजे ले मझनिया 12:15 बजे तक चलही। भारतीय रेलवे ह आईआरसीटीसी के वेबसाइट अउ ऐप के माध्यम ले ऑनलाइन टिकट बुकिंग के अधिकतम सीमा बढ़ा दे हे। रेल मंत्रालय ह बताइस कि आधार ले जुड़े यूजर आईडी ले एक महीना म जादा ले जादा टिकट के बुकिंग के सीमा छह ले बढ़ा के 12 कर दे गे हे। फेर आधार ले जुड़े यूजर आईडी ले एक महीना म अब 12 के बजाय 24 रेलवे टिकट बुक कराए जा सकत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि आजादी के अमृत महोत्सव ऊपर आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे जावत प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, कोन स्वतंत्रता सेनानी ह गांधी जी ला राजी करे रिहिन कि नमक आंदोलन ला सिर्फ पुरुष मन तक ही सीमित नइ राखे जाए? प्रश्न ला फेर दोहरावत हन, कोन स्वतंत्रता सेनानी ह गांधी जी ला राजी करे रिहिन कि नमक आंदोलन ला सिर्फ पुरुष मन तक ही सीमित नइ राखे जाए? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हें। भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। विजेता ला ई-प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार दे जाही। पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह आंदोलन करइया मनरेगा कर्मचारी मन ले किहिन हे कि काम म लहुटे के बादेच उंखर मन ले बात करे जाही। ओमन किहिन कि आंदोलन के सेती गरीब श्रमिक मन ला करीबन 700 करोड़ रुपया के नुकसान होए हे। गरियाबंद दौरा के दौरान श्री सिंहदेव ह मनरेगा कर्मी, शिक्षक संघ अउ दूसर लोगन के समस्या सुनिन। खबर के मुताबिक, राज्य भर के मनरेगा कर्मी मन ह अपन मांग ला लेके पाछू 2 महीना ले आंदोलन म बइठे हें। कबीरधाम जिला म चलत दू ठन सहकारी शक्कर कारखाना ह रिकवरी दर म राष्ट्रीय स्तर म नवा कीर्तिमान रचे हे। एमा पंडरिया के सरदार वल्लभ भाई पटेल सहकारी शक्कर कारखाना अउ कवर्धा के राम्हेपुर के भोरमदेव सहकारी शक्कर कारखाना शामिल हे। ये शक्कर कारखाना म रिकवरी दर जादा होए ले जिला के 18,000 ले जादा किसान मन ला 53 करोड़ रुपया ले जादा के राशि मिलही। गरियाबंद म सड़क सुरक्षा जागरूकता बर निकाले गे रैली म शामिल छह झन चार पहिया गाड़ी के चपेट म आए ले घायल हो गे हावयं, जेमा ले चार के हालत गंभीर बताए जात हवय। मिले जानकारी के अनुसार, ब्रह्म कुमारी संस्था डहार ले सड़क सुरक्षा जागरूकता बर जिला म रैली निकाले गे रिहिस। रैली के दौरान चार मोटरसाइकिल मन ला एक पिकअप गाड़ी ह टक्कर मार दिस, जेखर सेती छह झन मनखे घायल हो गिन। उंखर मन के इलाज अस्पताल म चलत हे। घटना के बाद इंदिरागांव पुलिस ह ड्राइवर ला गिरफ्तार कर ले हे। उहें, कबीरधाम जिला म रायपुर जबलपुर राष्ट्रीय राजमार्ग म आज तेज रफ्तार ट्रक के चपेट म आए ले फटफटी म बइठे एक झन लइका के मौत होगे अउ एक झन माईलोगिन ह गंभीर रूप ले घायल होगे हे। बताए जात हवय कि ये माईलोगिन ह अपन लइका ला स्कूल म भर्ती कराए बर लेगत रिहिस, तभे ये हादसा होगे। एती कोरिया जिला के ग्राम पंचायत चनवारी डांड म तालाब म नहाए बर गे दू झन नोनी डूब के उंकर मन के मौत होगे। जशपुर जिला के कुनकुरी के कंडोरा गांव म जंगली हाथी के हमला म एक झन ग्रामीण अउ गिदाबहार म एक झन माई लोगिन के मौत होगिस। बताए जावत हे कि एक महीना के भीतर कुनकुरी वन परिक्षेत्र म हाथी ले मौत के एहा तीसरा घटना हे, जेमा अभी तक चार झन के मौत होगे हावय। हाथी मन पाछू रतिहा आवासीय इलाका म घुसर गिन अउ लोगन ऊपर हमला कर दिन। अब थोरकुन समाचार सार म। सुकमा जिला के एलमागुंडा इलाका म चलत विकास काम म नुकसान पहुंचाए बर माओवादी मन डहार ले लगाए गे दू ठन आईईडी बरामद करे गे हे। सुरक्षा बल के जवान मन ह गश्त के दौरान ये विस्फोटक ला बरामद करिन। बिलासपुर जिला के देवकिरारी गांव म गुपचुप खाए के बाद 25 ले जादा लोगन मन बीमार होगिन। एमा ले एक झन नोनी के इलाज के दौरान मौत होगिस अउ उहें एक झन दूसर नोनी के हालत गंभीर बताए जात हवय। बेमेतरा जिला के उमरिया के सेवा सहकारी समिति म निजी कंपनी ला खाद बेचे के मामला म सोसाइटी प्रबंधक संघरा पांच झन के खिलाफ मामला दर्ज करे गे हे। अउ राजनांदगांव जिला म कनेरी गांव के तीर लोहा ले भरे ट्रक ह अंते-तंते होके सड़क के बीचों-बीच पलट गिस। हादसा म ड्राइवर अउ कंडक्टर ला थोड़ बहुत चोट लगे हे। फेर दुर्घटना के बाद ये रद्दा म करीबन 2 घंटा तक अवई-जवई ह प्रभावित रिहिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। हसदेव के जंगल ला काटे ले बचाए बर आंदोलन करइया लोगन ला पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह भरोसा देवइन कि ओमन उंखर साथ हें। जशपुर जिला के कुनकुरी म जंगली हाथी के हमला म दू झन मनखे के मौत हो गिस। अउ छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह जारी करिस 10वीं अउ 12वीं पूरक परीक्षा के समय सारणी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।